संगवारी हो, जय जोहार। मोर नाम हे तेजेश्वर साहू अउ आप मन देखत हो एसडी फिल्म्स एंड मीडिया। आज हमर फिल्म गांव के जीरो, शहर में हीरो। गांव के हीरो, शहर के जीरो। एती ऑडियंस मन भी बोलही, बोल के बताओ। जीरो, शहर में हीरो। तो भैया, गांव के जीरो, शहर में हीरो मनोज राजपूत भैया के पिक्चर हे। ताबड़तोड़ नगपुरा में हम पहुंचेन, इतना यहाँ ऑडियंस के रिस्पॉन्स मिले हे, पूरा माहौल बन गए हे। और जो गाना हमर जो पिक्चर के, यहाँ के जो पब्लिक हे, बहुत पसंद करत हे। भैया कुछ बोलना चाहत भैया, बताओ। मनोज भैया। बहुत अच्छा, बहुत मजा आ रहा है, बहुत अच्छा। गोपी राम निषाद जी है। तो गाना कैसे लगा? गाना मस्त है, मजेदार है, अच्छा, बहुत अच्छा है। गाना अच्छा लगा था। बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। आप सभी अपन कीमती समय निकाल के हमला दे हे, सबके शुक्रिया करत हन। बहुत बहुत धन्यवाद। और हम अपेक्षा करथन कि आप गांव के जीरो शहर में हीरो पिक्चर देखे बर जरूर जाहू। बढ़िया है, बढ़िया। मैं आप सबसे सादर निवेदन करत हूँ। बाबा, कैसे लगिस कार्यक्रम ह? अच्छा लगिस कार्यक्रम। अच्छा लगिस हे। अभी जाना है 9 तारीख के। बहुत बहुत धन्यवाद। देखे जाना है। हमें भगवान से ही ना कहा, हमर ग्रुप के कम से कम 100-150 आदमी है, मतलब जाना है। याद रखबे। हाँ। हे खुदा, मैं ठेकेदार हूँ। देखे जाना है, देखे जाना है। चाहे मत रहो, नगपुरा वाले ला सलामत रखबे, नगपुरा वाले ला सलामत रखबे। इसी भावना के साथ नवा नवा जाना है देखे ला, अच्छा लगिस हे। नवा नवा गांव के जीरो, शहर में हीरो। दाई, कार्यक्रम कैसे लगिस हे? जय जोहार दाई। कार्यक्रम के बारे में। हाँ। ठीक लगिस गाना ह? हाँ। बहुत अच्छा लगा कार्यक्रम सुन के। का नाम है आपके? दोस्त मन आप ला आगे रखत, का नाम है आपके? मेरा नाम है भूषण निषाद। गांव के जीरो, शहर के हीरो फिल्म देखे बर जरूर जाओ, ठीक है दोस्तों। राइट के ना दादा। बने लगिस। कोन गाँव के हरा? हमन हा दुरुग के। अरे, रायपुर के काका। हाँ। हाँ, थोड़ा से बस बता दूँ ताकि अपन अच्छा लगिस, अच्छा लगिस, बहुत अच्छा लगिस। ये गाना वाना मन भी एकदम मस्त लगिस हे। नफरत निकले देखने के लिए जाएंगे सभी। हाँ। फैमिली के साथ जाएंगे, अच्छा लगा। ये बच्ची मन कुछ बोलत हे। देख के, देख के, देख के। अच्छा लगा कि अच्छा लगिस, अच्छा लगिस हे। अच्छा लगिस का? अच्छा लगिस का सुहानी? अच्छा लगिस, अच्छा लगिस गाना, अच्छा लगिस, अच्छा लगिस गाना, अच्छा लगिस गाना, अच्छा लगिस, अच्छा लगिस गाना। चलो, बहुत बहुत धन्यवाद। गांव के हीरो, शहर के जीरो। गांव के हीरो, शहर के जीरो। गांव के हीरो, शहर के जीरो। गांव के हीरो, शहर के हीरो। छत्तीसगढ़ के माटी ले उठ के एक गांव में रह के संघर्ष करके, कर्म करके शहर में आके वो बहुत बड़े हीरो बन जथे, बहुत बड़े पावरफुल आदमी बन जथे। ओखर जो वास्तविक चीज हे, जो ओखर जीवनी हे, ओखरे ऊपर ये पिक्चर बनाए गए हे। तो मैं आप सबो ला निमंत्रण देवत हूँ, अधिक से अधिक संख्या में आओ और ओखर पिक्चर के जो गाना हे वो आप सबके सामने दिखाए जाही। अभी ओखर बाद हमर पिक्चर अवैया 9 फरवरी के रिलीज होही। तो आओ, आप सबो से बात करबो एक गीत के बाद। बढ़िया लगिस भाई, अब देखेन तो ठीक लगिस गा। हाँ, हाँ, आप मन कुछ बोलना चाहो? नहीं, नहीं, बढ़िया लगिस रे भाई। स्क्रीन में जो चलत हे। हाँ, अच्छा है। अब एमे देखेन भाई, पिक्चर में देखो, थोड़ा समझ आही गा। हाँ, हाँ, हाँ। पिक्चर में देखेन। कैसे लगिस हे जो गाना सुना था पिक्चर में? बढ़िया लगिस। आपके गांव में शूटिंग होए, देखे रहे हो शूटिंग के दौरान? हाँ। अच्छा। ठीक लगिस। हाँ। किसे? तो शूटिंग के दौरान रहे हो का आप, देखे रहे हो शूटिंग? हाँ, यहाँ वर्क में रही तो देखे रहे। कैसे लगा कार्यक्रम के बारे में? अच्छा लगा। धन्यवाद, हमर बीच आए के लिए बहुत बहुत धन्यवाद। आप मन कुछ बोलना चाहो? हाँ, हो जाबो, जाबो। बढ़िया लगिस भैया प्रोग्राम। हाँ। ताबड़तोड़ प्रमोशन के साथ आपके गांव में आए हुए हैं, बहुत ही अच्छा प्रस्तुति है। आप सबो ला निवेदन है, अवैया 9 तारीख के कार्यक्रम हे, ठीक लगिस हे? हाँ। आपके नजदीकी सिनेमा घर में आओ और अच्छा लगिस गा, अच्छा। लाभ उठाओ, ये पिक्चर ला देखो, आप सबो ला अनुरोध है, बहुत ही शानदार पिक्चर है। दाई, कैसे लगथे कार्यक्रम जो देखा तो? बढ़िया लगथे। बढ़िया लगथे। हाँ। हाँ। हमर पिक्चर कैसे लगथे? बढ़िया, बने लगथे। उपस्थित होके पिक्चर ला देखो। ठीक लगथे, ठीक लगथे। कैसे लगथे पिक्चर के जो ट्रेलर हे? बने। आप मन कुछ बोलना चाहो, पिक्चर के ट्रेलर कैसे लगत हे? बने लगथे। हैं? बने लगथे। बने लगत गाना मन ह। बने लगत, बने लगत, हाँ। दीदी, आप मन कुछ बोलना चाहो? कैसे लगा जो कार्यक्रम? दीदी, कार्यक्रम? अच्छा लगिस हे, जाबो पिक्चर देखे बर। हाँ, हाँ, गाना मन ह। अच्छा है। ठीक लगत हे? हाँ। अच्छा है, पिक्चर देखे ल जाना है। अच्छा है, ठीक है, ठीक है। ठीक है भैया, अच्छा है। हाँ, बहुत बहुत धन्यवाद भैया अपन। विचार देवो। नहीं, अच्छा लगिस बाबू। हाँ, ठीक लगिस हे। हाँ। आप विचार अपन, आप मन कुछ देना चाहू? नहीं, बस अच्छा लगिस, बहुत बहुत अच्छा लगिस बस। हाँ। अब गुड़िया भी कुछ बोलत हे। अच्छा लगिस। अच्छा लगिस, बहुत बहुत धन्यवाद अपन विचार दे बर। हमर गांव कोटनी में भैया मनोज राजपूत के आए हे एडवर्टाइजमेंट, बहुत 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 अच्छा लगिस हे। ये भाई मन भी कहत हे, बहुत अच्छा लगत हे। कैसे लगिस भाई हो? जीरो, शहर में हीरो। जैसे कि हमारे बड़े भैया मनोज राजपूत जी का जो फिल्म आया है, उसका ट्रेलर देख के तो ऐसा लग रहा है कि जैसे मन मोह लिया है। और इसके पिक्चर जल्द से जल्द देखने के लिए हमारे नज़दीकी सिनेमा घरों में 9 फरवरी को, दिन कौन से पड़ी नहीं पता, लेकिन सब झन ला आना है और पिक्चर ला गौरवान्वित करना है। मनोज राजपूत की। ये मूवी सही मायने में हमर गांव वाले युवक मन ला इंस्पिरेशन है, हमर गांव वाले युवक मन के इंस्पिरेशन है। बहुत बढ़िया मूवी है, एला देखे बर जरूर जाबो। गांव के जीरो, शहर में हीरो। मैं बताना चाहूँ, हमर गांव कोटनी में से भैया मनोज राजपूत के फिल्म एडवर्टाइजमेंट, तो भाई मन ला पूछना चाहत हों, कैसे लगिस भाई हो? हाँ, तो अइसने सब शेयर करो, लाइक करो भाई के हेला चैनल ला, और बहुत अच्छा लगिस हमन ला प्रोग्राम देखेन त। बहुत बहुत धन्यवाद भैया। चलो, बहुत बहुत धन्यवाद भाई, समय दे बर अपन मन के। मोला तो ट्रेलर बहुत अच्छा लगिस हवे ते हम अब 9 तारीख को देखे जाबो पिक्चर। बहुत बढ़िया लगिस भैया, माँ कसम पिक्चर देखे में जाना है 9 तारीख को, और सब भाई मन धर के जाना है अपन। अब दुर्ग में लगी अब सेला टाकीज में। अरे, हाँ। एक चीज बता दे, 60,000 फॉलोअर है। टिकट के रेट कंफर्म नहीं होय भैया, यही बताहूँ कि वहाँ जाए के बाद पता चली। अरे वाह, रेट कैसे कंफर्म नहीं होय जी? टिकट तो वही रही। टाकीज में तो 50 रुपए, लोकल में जावे 50, और मोर टाकीज में आवे तो 150 लगी। काबर कि पहली बार में मनोज भैया के पिक्चर ला देखे जाहूँ, कभी नहीं गए हों सिनेमा घर में। बहुत उत्साह हवे और देखे के मजा आई ते हा, दोस्त यार पूरा पलटन के साथ जाबो हमन ते हा।